मैं घर जात हंव, छइहां। वाह, मैं 12 बजे आहूं का पगली? वो, नी आहूं, अतेक में नी आहूं। ले मुकु ले दे। ओए, बोए, ऊ, आ, ई, ई, आ। गोरी तोरे रूप के दीवाना हो गेंव। बेटा, काम बुता में एक कन चेत नइ हे रे, जब देखबे गाना गवइया रे। कमाते तो हवंव गा। बंधा गे मोही मन रे। कहाँ बंधाय मालिक? वो जाथंव त पानी जादा कि नहीं, त माटी बोहा बोहा जात हे। एक रखा घर ले आत हंव। काबर? हमार ददा देखत होही खाए बर। कहाँ घर जाबे रे बेटा? एक काम रहिसे, खा ले रे। ले फेर। किरण के माँ। ऐ का होगे किरण के बाबू? वो कमइया लगा ना बुधू। हाँ। ओला खाना दे दे वो। ऐ ले देखत हव या, एला 2 दिन होए हे का 4 दिन, तेला खाए ल दे देखत हे। हमने दिन दे खाए बर। देखत हव गा, बेटा बरोबर लगा के राखे हन। खाए ल दे कहा त एकर जी कतका करत हे, देख ले। अतका सीधा रोज कोटना म फेंकावत हे। चल रे खाए बर। त देच ला लागही हो। हाँ। ऐ बासी खाबे रे। जेकर नाव नी तेकर नाव लेथस दाई। मैं बासी खा दूं ना, हमर ददा के नाका। ले देखत हव या, ये हा बासी ल खाही, तेकर ददा के नाका। त कइसे गरम गरम भात खाहूं कथस? भात ह चल दी। अउ का साग हे? पटवा भाजी। अउ कल्ला पेटे बर हो? उरिद दाल। पटवा भाजी उरिद दाल ला हमन अब्बड़ खाथन। न हेमलाल? ऐ किरण। ऐ काय माँ? आ बेटी। ऐ का होगे माँ? ओ कमइया नी लगा हे नी, बुद्धू। हाँ। चल खा दे देबे वो। ऐ बुद्धू भाई खाना दे दे कथस माँ। हाँ या। ले देवत हंव या। बुद्धू भाई। ए दीदी। ए बुद्धू भाई पानी। हाँ, हाँ, हाँ। ऐ सुनत हस माँ? का या? ते बुद्धू भाई खाना दे दे कथस या। हाँ। तोला कामा दंव माँ? सुनत हस बेटी? हाँ या। ते कहूँ थारी म खाए ल देबे ना या। हाँ माँ। तो नाचा लइका कस बगरा बगरा खाही। खाही माँ। ओ पटवा म पूरा के बटकी नी यहाँ जान। हाँ। ओला निकाल, ओ गागर ओका चिभर चिभर के खाही किरण। अयो हे फुलकास के बटकी हे पटवा म देबे कथस माँ। हाँ या। ले देवत हंव या। हाँ बेटी। हाँ माँ। बुद्धू भाई। ओ दीदी। ए बुद्धू भाई खाना। हाँ, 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 हाँ। रंग रंग के बर्तन बड़े आदमी मन घर गा। या, कइसे मोर छप्पा दिखथे रे? भारी गड्ढा हे दादा। एक ठन घर जाहूं नी, हमर ददा कहूं, एक ठन गड्ढा वाला लेबे गा, बर्तन मोर खाए बर कहूं ला ले। तन बोर से ना, एको कन नी गवाए। चलो अच्छा हे। गोरी तोरे रूप के दीवाना हो गेंव। गोरी तोरे रूप के दीवाना हो गेंव। बुद्धू भाई। नहीं ला दीदी, पेट भर गे। मैं वइसे नी कहत हंव बुद्धू भाई। सुनत हस बुद्धू भाई, अभी जो ते गाना गात हस तेला कहाँ सुनेस भाई? काला? अभी जो गाना गायस तेला। मैं कतका बेर गाय रहेंव? अभी चेत गाय रहेस भाई। त कइसने गाय रहेंव? अभी लाली गाय रहेंव, करिया गाय रहेंव, कइसने गाय रहेंव? मैं वइसने वाला गाय के बात ला नी करत हंव भाई। अभी जो ते गाना गुनगुना रहेस तेला कहत हंव भाई। काला गुनगुनावत रहेंव? याद कर ना भाई। मोर कइसे चेत ले बिचेत होगे रोगहा वो? याद कर ना भाई। राचवन दे ले ले। हाँ। काला गुनगुनावत रहेंव? याद कर ना भाई। काला गुनगुनावत रहेंव? याद कर ना भाई। हाँ। गोरी तोरे रूप के दीवाना हो गेंव। गोरी तोरे रूप के दीवाना हो गेंव। कोने जन, कोने जन, कोने जन। इही गाना ला कहत रहेंव भाई। एला ना, मैं खेत जाथंव नी, खेत। खेत जाथस? त तरिया पार में पिक्चर शूटिंग होथे। ओ तरिया पार में पिक्चर शूटिंग होथे? ओ 2-4 दिन के बाद नहीं, सबके मोबाइल में वाल्टी आही, वाल्टी। हे भगवान, 2-4 दिन के बाद सबके मोबाइल में व्हाट्सएप के जरिए से फैल जाही करके बोलत हे भगवान। अउ घर में कहूँ मोर माँ बाबूजी जान डालिस भगवान, तब तो मोर खानी हे भगवान। एक काम करथों, बुधू भाई ल दू चार पैसा दे देथों, खाऊ खजानी खाही तहन भुला जाही। अइसे भी तो पढ़े लिखे नइ हे, हमें निचट अंगूठा छाप। सुनत हस बुधू भाई? ओ दीदी। ए बुधू भाई, पैसा। काय लाहूं ते मैं? सुनत हस बुधू भाई, ए पैसा के तोला कुछ लाना नइ हे बुधू भाई। ते ओ जो बोलत हस ना भाई, तरिया पार में पिक्चर शूटिंग होथे कहिके, ओ कोई अउरी भाई तोर बहिनी किरण हे। अतका बड़ गांव के एक लड़की से गलत हरकत दीदी, मैं तो मालिक हो जाके अभी बताहूं। मोला माफ कर दे भाई। का दीदी, गलती तैं करथस, के सब मोर खाथस, मालिक हो जाके अभी बताहूं। मोला तोर कसम हे, मोला माफ कर दे। तो सुन दीदी, मोर एक वादा हे दीदी। हाँ भाई। दीदी, आज के बाद लड़का से मिलना बंद कर दे। ठीक हे बुधू भाई, आज के बाद वो लड़का से मिलना बंद कर दूं भाई। ठीक हे दीदी, मैं नइ बताहूं दीदी। ठीक हे भाई। खा डरे रे? हाँ, पी खा डरेंव गा। एक काम कर बेटा। हाँ। वो बड़े वाला रापा ल धर ले। हाँ। अउ सफो मोही ल ठांस के बांधबे। अउ सफो ल बांध के आहूं आज। सफो ल बांध के आबे, पूरा प्लाट ला घूम के आबे। हाँ, हाँ, हाँ। किरण के माँ। ऐ का होगे किरण के बाबू? हमर बेटी किरण कहाँ हे वो? ऐ हमर बेटी ल पूछेस या? हाँ। वो कमरा म पढ़त किरण के बाबू। जा ना, भेजबे। हाँ। ऐ किरण। ऐ काय माँ? तोर बाबूजी बलात बेटी। का होगे बाबूजी? ते मोला बुला हस का? हाँ बेटी, सुन ना। हाँ। मैं कुछ काम से बालोद जात हंव बेटी। बालोद जात हस? हाँ, अउ तोला कहीं मंगाय के बता डर। नहीं बाबूजी, मोर लिए ते हस ते बहुत बड़ी बात हे बाबूजी, मोर लिए मोर माँ हे ते बहुत बड़ी बात हे बाबूजी, मोला तो कुछ नहीं चाहिए बाबूजी। लेकिन सुनत हो बाबूजी? हाँ। जब मैं वो स्कूल में फर्स्ट डिवीजन से पास हो जाहूँ ना, त मोर लिए व्हाइट कलर के स्कूटी ला देतेस करके बोलत रहेंव बाबूजी। ठीक हे बेटी, जे दिन ते अपन स्कूल में फर्स्ट से पास होबे ना, हाँ। मैं तोर बर स्कूटी चलाहूँ। ठीक हे बाबूजी, हाँ। ठीक हे, जा अपन पढ़ाई कर। हाँ। किरण के माँ। ऐ का होगे किरण के बाबू? मैं कुछ काम लेके बालोद जात हंव। ऐ बालोद जात हस यार? हाँ, अउ ते मोला नहीं पूछिस कबे? ऐ नहीं पूछबे त नहीं पूछिस हे कहूँ दाई। त तहूँ ल कहीं लाय के बता डर ना हो। ऐ मोर बर कहीं लाहूँ कथस या? लाहूँ तभे पूछत हंव। ते ओला लातेस का हो? काला? लंबा लंबा रथे अउ मोटा मोटा रथे या। कहाँ लंबा थे, कहाँ मोटा थे? खुशियार ला कहत हंव। हत रे जी छुट्टी, कभू खाय नहीं देख ले भला। ओतेक दूरिहा बालोद जाहूँ, त एकर बर कुसियार लाहूँ। चुहकही तहां मार चोही ल दुवार भर बगराबे। नहीं हो, खा के मैं कचरा बगराहूँ त तो साफ कर कहूँ ना या। हम खाबो, हम कचरा बगरा लेबो, हम साफ कर लेबो, तोला कहूँ त तब ते बोलबे। सुन मोर डहर ला। का होगे? वो लइका चलत पेपर। हाँ। ओला कुछु बुता नइ जानना हे, बता दे। आई, हमर किरण बेटी ल केस या? हाँ। हमर किरण बेटी कॉलेज जाही, कॉलेज ले घर आही, वो पढ़ही, एक ठन अड़ी कड़ी नइ करावो। ठीक हे, मैं जात हंव। हाँ। सूरज, ते कहाँ होबे सूरज? मैं तोर से जब से मिलेंव ना सूरज, ना तो मोला नींद आवत हे, ना तो मोला खाना खवावत हे सूरज। अइसे लगथे सूरज कि दिन भर तोरे पास रहे रहतेंव तइसे लगथे सूरज। ते कहाँ होबे सूरज? ते मोर से 4 बजे मिले के वादा करेस ना सूरज, ते मोर से मिले बर आबे ना सूरज, ते कहूँ मोला धोखा तो नइ दे देबे ना सूरज? आ जाबे ना सूरज, सूरज। बस या, तोर कापी म सूरज सूरज लिखाय हे वो? नहीं माँ, मैं तो मोर पेपर के तैयारी करत रहेंव या। महूँ कहत हंव दाई, कइसे ना कर कापी म सूरज सूरज लिखाय हे कहिके। अई सुनत हस माँ? का या? मैं मोर पेपर के तैयारी करत रहेंव ना या। हाँ। त पढ़त रहेंव ना माँ। हाँ। तहन पढ़त पढ़त मोर सिर बहुत दरद करे ल धर लिस या। अई, कइसे कहिथंव बेटी, जादा झन पढ़े कर कहिके वो। ओहो माँ, अभी पेपर पास में आत ना या। हाँ। तेकर वजह से रे या। हाँ। अई सुनत हस माँ? का या? मैं पढ़त रहेंव ना या। हाँ। त पढ़त पढ़त मोर नींद पर गे माँ। अई, पढ़त पढ़त तोर नींद पर गे बेटी। हाँ माँ, तहन मैं एक ठो सपना देखे हों या। अई, का चीज के किरण? हमर गाँव के तरिया पार में ना माँ, यहाँ मोट के महादेव प्रकट होय या। अई ले देखे काकी, तोर नतनीन के सपना में साक्षात्कार भोलेनाथ दर्शन दे दिस या। अउ हमर गांव दरबार में यहो मोट के शिवलिंग प्रगट होय कथे। अई सुनत हस ना? काय? अउ वो महादेव ह मोला किहिस हे, हाँ? ते हा आबे बेटी किरण, अउ एक लोटा जल मोर ऊपर चढ़ाबे, अउ तोर सब्बो मनोकामना पूर्ण हो जाही किहिस हे माँ। अई तोला उसने किहिस बेटी? हाँ, माँ। ते जाहूँ कथस किरण? हाँ, या। ते जाहूँ कथस ना? तोला भेजे बर मैं तैयार हँव या। हाँ, माँ। तो जाना जाना इतने बात तो बाबूजी जानही नहीं, मोला खर्रे ले चढ़ा रही किरण। ओ माँ, बाबूजी ह तो काम से बालोद गे हे। बाबूजी ला एक तो ते बताबे त जानही या, अउ एक तो मैं बताहूँ त जानही माँ। ले जा बेटी, सुंदर अकन पूजा करके आबे। हाँ। अउ सुनत हस किरण? हाँ, माँ। ओ मंदिर रथे, मंदिर के पाछू से टोरकू रथे, ओ टोरकू डहर काय बोहाथे, तुर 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 तुर। अयो गंगा जल कथस माँ। अयो गंगा जल कथे। हाँ या। उही गंगा जल मोर बर लाबे किरण। ले ठीक हे माँ, तोला गंगा जल चाहिए ना? हाँ या। त मैं तोर बर गंगा जल लाहूँ या। हाँ बेटी। ले मैं जाहूँ माँ। बाय किरण। बाय माँ। बाय बेटी। बाय माँ। चल ना, घर से तो झूठ बोल के निकल गे हँव कि तरिया पार महादेव के पूजा करके आहूँ करके, लेकिन मोला तो जाना हे मोर सूरज के पास मिले बर। एक बार सूरज ला आवाज लगा के देखना चाहिए। सूरज! सूरज! ये सूरज ला आय में अतना लेट काबर होवत हे? सूरज ह तो मोर से 4 बजे मिले के वादा करे रहिस हे, अउ यहाँ देखथों घड़ी ला 5 बज गे हे, लेकिन सूरज अभी तक नइ दिखत हे। कहूँ सूरज ह तो मोला धोखा नइ दे दे ना? ना! सूरज ह मोला धोखा नइ दे सके, काबर कि मैं जानथों मोर सूरज ला, मैं ओकर से जतना मया करथों ना, ओकर से कई लाख गुना सूरज मोर से मया करथे। लेकिन ओला आय में अतना लेट काबर लगत हे? ले ठीक हे सूरज, जब तैं आबे ना तब बताहूँ तोर मजा ला। ठीक हे सूरज, ते आज मोर से 4 बजे मिले के वादा करे रहे सूरज, ते वादा ला निभा नइ सके सूरज, ते आज मोला धोखा दे देस ना सूरज, जिंदगी में एक ना एक दिन तो धोखा मिल के रही सूरज। बने करिस किरण, आज ते मोर बात नइ माने, आज तोला धोखा दिस ते बने करिस। अरे यार, चल ना, लगथे किरण मोर से पहिली आ गे हे। अबे, तुँहर ले पहिली आए हँव 12 बजे के। ए किरण। हालू लुलू, हालू लुलू, हालू लुलू, हालू लुलू। ए किरण। हाँ? अरे, तैं कइसे गुस्सा गुस्सा से बात करथस? अच्छा जी, तोर से गुस्सा गुस्सा से बात नइ करों सूरज, त का तोर से मीठ मीठ बात करों सूरज? ए किरण। हाँ? अरे, मैं जान डरेंव ना, तैं काबर नाराज हस? हाँ। मैं तोला 4 बजे मिले के वादा करे रहेंव। हाँ। लेकिन समय ला देखत हँव, 5 बज गे हे। हाँ। तैं ओखर सेती नाराज हस ना? हाँ। सुनत हस किरण? हाँ। मैं काम से ना बालोद चले गे रहेंव किरण। ओखर वजह से मोला आए में लेट हो गे। ते काम से बालोद चले गे रहे? हाँ जी। लेकिन मोर से वादा करे रहे, तेला तो भूल गे सूरज। अरे का करों किरण, आज के बाद अइसे गलती नइ करों। आज के बाद अइसे गलती नइ करस ना? नइ करों जी। सुनत हस सूरज? हाँ किरण। तैं कहूँ आज के बाद अइसे गलती करबे ना, हाँ। त किरण तोला कभी नइ मिलही सूरज। मर जाही तइसे लगथे किरण ओकर बर। ए किरण, अरे त कइसे गोठियाथस जी? अरे एक छोटे से गलती के लिए इतना बड़े सजा। आज के बाद अइसे गलती नइ करस ना। नइ करों पगली। सुनत हस सूरज? हाँ जी। बहुत दिन के मैं मोर मन में एक ठो बात सोचत रहेंव सूरज। अरे का बात हे? अरे बोल तो सही। अउ कहूँ ओला बोलहूँ त तें नाराज तो नइ हो जाबे ना? सुनत हस किरण? हाँ। अरे नाराज होय के बात रही तब तो नाराज होहूँ ना। हाँ। सुनत हस सूरज? हाँ। रोज रोज तें भी आथस ओतना दूर से मोर से मिले बर। आथों। तोला भी परेशानी होथे सूरज। होथे ना जी। अउ रोज रोज घर में माँ बाबूजी से झूठ बोल के आथों। हाँ। ओला भी परेशानी होथे सूरज। या, ओतका दूर ले मैं आवत हँव, त मोला नइ होत हे परेशानी बे। त कइसे किरण? त चल ना भाग के शादी कर लेथन कथों। हाँ? भाग के शादी? हाँ। ए किरण, हमर मन के प्यार ला भी जारी रहन दे किरण। अरे शादी तो बाद में कर लेबो ना। ओह सूरज, प्यार तो शादी करे के बाद भी होथे ना सूरज। ए किरण। हाँ। मोला अभी शादी के कोई जल्दी नहीं हे ना। मतलब तोला शादी के कोई जल्दी नहीं? करना हे। मतलब तोला शादी करना नहीं? करना नहीं। लेकिन मोला शादी करना, मतलब करना हे। अरे का? तैं कइसे बात करथस किरण? एकदम सुन ना तैं। अरे मोला शादी के कोई जल्दी नहीं हे, मतलब जल्दी नहीं हे किरण। अगर तोला शादी करना हे ना, त तैं एक काम कर किरण, अरे मोर से अच्छा लड़का ढूंढ ले, अउ तैं कर ना शादी, मैं नइ करों शादी वादी, चले जाएंगे। त का तैं मोर से इही दिन देखाय बर प्यार करे रहेस सूरज? ए किरण, तोला जो समझना हे ना, तैं ओ समझ। मैं तो तोला बहुत अच्छा लड़का समझत रहेंव सूरज। अरे मैं अच्छा लड़का हँव। लेकिन तैं तो धोखेबाज निकले सूरज। मैं तो तोला सात जनम के साथी भाई करके सोचे रहेंव सूरज, लेकिन तैं सात जनम का, एक जनम के भी काबिल नइ हस सूरज। अरे जा जा, सात जनम के साथ निभाने वाली सूरज के जिंदगी में कतको लड़की हे, अउ कतको चले गे ना तोर जइसे 50। अच्छा, मोर जइसे 50 ना? हाँ। बहुत ही अच्छा। आज के बाद मोर से मिलबे ना सूरज, मोर से बात भी मत करबे। अरे सूरज। चल। हाय, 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 हाय। अरे खुश रहो, अरे खुश रहो, आबाद रहो, लव स्टोरी तुम दोनों बर्बाद रहो। अरे यार, चल ना, किरण ला तो मैं मजाक करत रहेंव, लेकिन किरण तो सच में मोर बात के बुरा मान गे। ए किरण, अरे मैं तो तोला मजाक करत रहेंव पगली। अरे देखना चाहत रहेंव कि किरण मोर से कतका मया करथे, लेकिन आज तो तोर प्यार इतना ज्यादा हे कि मोर प्यार फीका पड़ गे पगली। ए किरण, चल हट। अरे मैं तो तोला मजाक करे रहेंव जी। हाँ। आ जा ना किरण। चल हट। ए किरण। हाँ। आ जा ना जी। चल हट। अरे मैं तो तोला मजाक करे रहेंव ना। ए सूरज, ए किरण के बिना रहि पाही, तोला अइसे लगथे का? चल हट। आ जा ना किरण। हाँ। आ जा ना पगली। चल हट। ए किरण। अरे होंठ फाट गे, बोरोप्लास लगा ले। अरे होंठ फाट गे, बोरोप्लास लगा ले। ये टूरी नइ आवत हे, एक आध झन डोकरी दाई ल बला ले। आ जा ना किरण। जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, एक तू ही वो लड़की है, जिसे मैं प्यार करता हूँ। एक तू ही वो लड़की है, जिसे मैं प्यार करता। आ जा ना किरण, अरे तैं कइसे करथस जी? आ जा ना, आ जा ना किरण। तुम्हें इतना प्यार करेंगे, प्यार करेंगे।